अरे आज क्लीन शेव करा रहा है। तने एक बात बताऊं? के? एक बार रावण डिस्को में गयो। हाँ। जणा बठे जार बेहोश हो गयो। क्यों? तो यार बठे लिखेड़ा पर हेड 2500 रुपया। जणा बेहोश होणो ही हो 25,000। 10 रहेंगे। हाँ यार, जणा ये रावण एक बार मेरे पास बीड़ी मांगी, जब मैं बीने दी कोनी। क्यों? अरे यार, 10 ही रा, पूरा बंडल देणा पड़तो। अरे घंटा है। टेबलेट में 10 गोलियां आणी कदूं चालू हुई? कदूं? जदूं रावण मेडिकल पर गोली लेण गयो, सिर दर्द आरी। एक बात है यार, रावण हूं दुखी कोई आदमी कोनी हो दुनिया में। हाँ। तो इनका 10 सिरा यार, बापड़ो पसवाड़े कोनी फरी तो सूतो जणा। एक नहीं है सूतो। ये रावण को सिर दुखतो है ना, कौन सो दुखतो भाई? अरे हाँ यार। रावण को कोनी दुखतो, बाद में दबने वाला भी दुखतो, कुछ दबा। ले लगाओ, लाइन में लगाओ। आओ, आओ। ये आज तो रावण तगड़ा ही बणेलो राजा। लांपो लगा दिया रावण का, आज देखे थे। ए बेलीली नागिन चिगाली, हे, हे, मुन्ना ये जोड़ा ये लागला, हे, हे। माचिस दो। माचिस दो। माचिस ला रे। के करो रे छोरो, आज के जचा राख्यो है? अरे रावण बाळो। दशहरा नी आज। यार, आ बात तो बढ़िया, रावण बाळो थे, हैं? हाँ। पण ए पुतला किताक दिन बाळस्यो? रावण तो घमंड कर्यो, जो भी वो पाप कर्यो, बीको बीने फल मिल्यो। लेकिन अब आपां कर रिया बीको। अरे रावण में घमंड हो क्योंकि बीने सूर्य चंद्रमा और बोळो ज्ञान हो, लंका बणाई बो। लेकिन आपां थोड़ी सी अंग्रेजी के सीख लिया, आपां डिग्रियां ले, छाती चौड़ी कर के बात ही कोनी करां, निचला हूं तो चौड़ा हो जाया करां। बो घमंड कद बाळस्यां। दूसरी, रावण तो सीता माता को अपहरण कर्यो तो बीके हाथ भी कोनी अड़ायो। अरे आजकल आपां छोटी छोटी बच्चियां का रेप होता देखां, बलात्कार हुए, के के काम हुए। तो यार रावण तो अब असली आपणा में है। बी रावण ने तो बीको फल मिल गयो, वो तो मर गयो। तो रावण बाळो बीके लिए मना कोनी करूं थाने, एक क्यों 10 बाळो, पण यार सागे आपके अंदर एक एक बुराई है, बीने भी बाळो, बाळस्यो नी। हाँ भाई, जरूर यार, एक एक बुराई जरूर बाळांगा सब जणा। चलो बाळो, रावण के लांपो लगाओ। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भाई जी। हाँ तो भाई लोगो, आप आपकी एक एक बुराई सब बाळांगा। तो ये बताओ आपां थारे मूं कुण सो के के बुराई बाळसी? मने यार झाळ बहुत जल्दी आवे यार, हर बात पे झाळ खाण लाग जाऊं। मम्मी रोटी कोनी देवे तो बाबर झाळ खाऊं, भाई ने मारण लाग जाऊं, पापा की बात कोनी मानूं, हर बात पे झाळ खाऊं यार मैं। तो आज मैं मेरी झाळ ने बाळसूं। आ बात तू झाड़ू बोली है, बाळसी कद तो यार। अच्छा यार, कौन झाळ आ रही है, बाळूंगा, बीं की बात कोनी आ मने। मैं तो आज मेरो लालच बाळसूं। मेरे में हर चीज को लालच रेवे। 1 रुपया भी जे लाग जावे ने, तो यां सोचूं 10 रुपया और लाग जा तो बढ़िया रेवे, 100 रुपया लाग जा तो और ही बढ़िया रेवे, 1000 रुपया लाग जा तो चांदी हो जा। यही मेरो जमीन में लालच रेवे, काई जमीन ले लूं, भाईड़ा की जमीन ले लूं, मामा के भतीजे की जमीन ले लूं। मैं मेरी जिंदगी में कदी संतुष्ट कोनी रहूं। ई खातर आज मैं लालच बाळसूं। मैं पादर दूसरा का नाम लगा दूं, आज मैं बुराई बाळसूं रावण सागे। हाँ यार, मैं भी मेरी एक बुराई बाळसूं। मैं यार नशा पत्ता बहुत करण लाग्यो, बीड़ी पीवा लाग्यो यार। मैं यार आ बुराई बाळसूं यार आज रावण के सागे। मैं स्कूल जाऊं तो चड्डी कोनी पहरूं, आज रावण सागे बुरी आदत बाळ दूं। मैं अपने पापा के पर्स से पैसे चोरी कर लेता हूँ, तो आज मैं अपनी चोरी करने वाली आदत जलाऊंगा। भाई जी, म्हारे बेड पे हल्की सी मूत्या कर दूं, तो म्हारी मम्मी है नी पोतड़िया बदलती बदलती धापगी। आ बुराई बाळसूं मैं। अरे तो सगळा बता दिया, तू भी तो बता दे यार। मेरे में यार आळस बहुत है यार। अब सुते रवां के यार, ओ काम काल करस्यां, परसों करस्यां। आ चक्करां मांयने यार लोगां कनूं उधार लेवां, मांगतोड़ा हो जा बेजा घणा। अब ब्याज भरां नी, जद बेरो पड़े के यार आपां आळस कर गया, तो आळस बाळूंगा सागे। तो बाळ, बाळ, चाल। आळस के चक्कर में ब्याह और कोनी हो रही यार। काम कोनी करां, ये छोरी को ब्याह। जणा आज बाळूंगा आळस पूरो एकदम। चलो रे सगळा, आप आपकी बुराई बाळो, बोलो सियावर रामचंद्र की। One, to, three. बाळ के है नी, बाकी जब काम मत ले आ। और एक काम कर, हर साल एक बुराई बाळस्यां आपां रावण के सागे। हाँ, हर साल। मजा आ गया आज तो, नी? मजा आ गया यार। बहुत सही हुआ यार, आज तो मजा आ गया। अरे ओए, ओए, ओए। अरे ना। अरे के काम कर गए हो, के आनंद आ गया, के मजा आ गया, कठे जा गए हो थे? अरे बेरो कोनी। अरे जाऊ, आपणे गांव में कंपटीशन चालण लाग रही है कि जका आदमी में सबसे ज्यादा बुराई है नी, बिने इनाम मिलसी। बुराई को कंपटीशन? अरे बगल में छोरो और गांव में ढिंढोरो, आ तो बा बात होगी। म्हाने कोई बतायो कोनी, मैं मोहल्ला का सदस्य कोनी है? म्हारे पे तो बुराई को कोठियार भरेड़ो पड़्यो है, म्हाने बताओ कठे। कोठियार भरेड़ो है? इसी किसी बुराई है रे तेरे में? अरे थे तो आप पूछो किसी कोनी, आंगळ्यां पर गिणो थे। छोरी छापरी म्हारी छेड़ेड़ी, चोरी म्हारी करेड़ी, दारू म्हारी पीड़ी, गळी में बैठा गंडक के भाठो म्हारो मारेड़ो। बापू होटल में 35 साल का हो गया, म्हे जीमण लाग रिया, दारूबाज म्हे हां, तीन बार जेळ जायो। गांव रुपया लेके बांगा पीसा खा गया, और तो और गेला बखतां ने गाळ म्हे काढ दिया, घर का की एक सुणां कोनी। और तो और स्कूल के अंदर प्रतिज्ञा बुलावे ने, सभी भारतीय मेरे भाई, बढ़ता की बोलां, आगा बोलां ही कोनी। अरे थे जितनी भी बुराई सुणेड़ी है, बे म्हारे में, इनाम म्हाने दिराओ यार थे। ले, आपां तो वो कागज को रावण बाळ रहे हैं, झूठो ही। जीवतो जागतो रावण तो ओ बैठ्यो पाप को पुतळो। ए, या माचिस है। No, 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 no.